जीअं त अॼु जो असांजो पहिरें जेको लेक्चर इहो आहे त वैक्सीनेशन छा आहे ऐं वैक्सीन जे बारे में असीं पढ़ंदासीं। त वैक्सीनेशन जेको वर्ड आहे ठीकु आहे, इहो वेकाम वरितलु आहे ऐं जी जी माना आहे काउ, ठीकु आहे। ऐं वैक्सीनेशन खे ईजाद करणु साइंसदान जो नालो एडवर्ड जेनर। त एडवर्ड जेनर जेको पहिरियों जेको साइंसदान हो, जेको इंग्लिश साइंसदान हो ऐं जेको वैक्सीनेशन खे ईजाद कई। ठीकु आहे, हाणे वैक्सीनेशन छा आहे? वैक्सीनेशन इज़ प्रिपेयर्ड ऑफ डेड या एटेंटिव पैथोजन, ठीकु आहे। हाणे जेके एटेंटिव जो मतिलबु त वीक ऐं पैथोजन मतिलबु त हिन में वायरस बैक्टीरिया जेकॾहिं हूंदा आहिनि। ठीकु आहे, असीं जेको असांजे जेके ॿारनि खे वैक्सीन जेकॾहिं कंदा आहियूं, ठीकु आहे, हाणे उहो जेकॾहिं असीं जेके उन जी जेकी बॉडी में जेको वायरस बैक्टीरिया हूंदा आहिनि उन जे जेके ख़िलाफ़ु या अगेंस्ट जेके असां वैक्सीन हणंदा आहियूं, जीअं त उहे जेके वायरस बैक्टीरिया जेको ख़तमु थियनि या जेको मरी वञनि त असांजे जेके ॿारनि जी सिहत में सही रही सघे। ठीकु आहे, उनखां पोइ वैक्सीनेशन जेको प्रोवाइड करे त टेम्पररी या जेको परमानेंट हूंदी आहे। ठीकु आहे, इहो जेको वैक्सीन जेको मे बी जेको टेम्पररी या जेको परमानेंट हूंदी आहे। ठीकु आहे, हाणे इहो एक्टिव या पैसिव हूंदी आहे इम्यूनिटी। ठीकु आहे, हाणे जेको इहो जेको वैक्सीनेशन जेको प्रोवाइड कए थी एक्टिव या जेको पैसिव हूंदी आहे इम्यूनिटी। ठीकु आहे, त उनखां पोइ वैक्सीनेशन कहिड़े बेस ते इन हूंदी आहे? वैक्सीन जो बेस हूंदी आहे उहो इम्यून सिस्टम। उन वैक्सीनेशन जेको कहिड़े बुनियाद ते? इहो जो इम्यून सिस्टम जे बुनियाद ते हूंदी आहे। ठीकु आहे, उनखां पोइ असांखे इम्यूनाइज़ेशन पढ़णो आहे। इम्यूनाइज़ेशन ऐं जेको वैक्सीनेशन फ़र्क़ु कहिड़ो आहे? हाणे असांखे वैक्सीनेशन जेको असीं जॾहिं असीं का ॿार खे जेकॾहिं हॉस्पिटल वठी वेंदा आहियूं, ठीकु आहे, हाणे जेको पोलियो जो टुको लॻंदो आहे, ठीकु आहे, टुको लॻण खां पोइ जेको हुनजी बॉडी में जेको अफेक्ट जेके थियनि था, त वैक्सीन लॻण खां पोइ जेके अफेक्ट थियनि था उनखे छा चइबो? उनखे चइबो आहे इम्यूनाइज़ेशन चइबो आहे, उनखे चइबो आहे इम्यूनाइज़ेशन। ठीकु आहे, हाणे इम्यूनाइज़ेशन जी डेफिनेशन इहो आहे त प्रोसेस विच बॉडी ऑफ द एंटीबॉडी अगेंस्ट द एडमिनिस्ट्रेड वैक्सीन। ठीकु आहे, हाणे ॿी साॻी सेम डेफिनेशन जेको ही पई आहे। ठीकु आहे, त उनखां पोइ पास्चर साइंसदान आयो। ठीकु आहे, पास्चर साइंसदान जेको वैक्सीन जे अगेंस्ट जेको ईजाद कई रेब्स नाले वैक्सीन ईजाद कई। ठीकु आहे, इहो रेब्स जेके नाले वैक्सीन ईजाद कॾहिं कई? 1885 में वैक्सीन ईजाद कई। ठीकु आहे, त उनखां पोइ त पोलियो वैक्सीन, जेका हाणे असीं पोलियो वैक्सीन हींअर जेको यूज़ कंदा आहियूं। ठीकु आहे, हाणे अॻे जेके असीं जेको ओल्डेस्ट ज़माने में जेको पोलियो वैक्सीन इस्तेमालु कंदासीं उहो इंजेक्शन थ्रू असीं इस्तेमालु कंदा हुआसीं। ठीकु आहे, ऐं इंजेक्शन जेको थ्रू इस्तेमालु कंदा उनखे चवंदासीं इनएक्टिवेट। त इनएक्टिवेट जेको वैक्सीन आहे उनखे जेको साइंसदान नालो साल्क साइंसदान नालो हुन ईजाद कई। ठीकु आहे, असीं जेके तॾहिं उहो जो आराम असांजी ॿार हुन में जेके असां जेके टुको हणंदा हुआसीं त अॻे जेको पास्ट में जेको ओल्डेस्ट में असीं इहो यूज़ कंदासीं। ठीकु आहे, हींअर जेको मॉडर्न दौर में पोलियो जेको इस्तेमालु कंदा आहिनि इहो असीं हींअर जेको ओरल ऐं जेको पोलियो इस्तेमालु कंदा आहियूं। ठीकु आहे, ओरल जेको ईजाद करणु साइंस जो नालो सेबन जेको साइंस जो नालो आहे। ओके, थैंक यू।